बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. सम्याच्या भडव्यान मरिये कीस बिहाडली आणि ती पवित्र त्यावरीन गर्भेस्तरते. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagaimana Maria dewaच्या माया Maria माफियांगाचे dewaच्या विनंती माया कर आता आणि पाप्याकाते त्या विनंती कर मनुष्याकडे आता आमेन. आमच्या मनाच्याकडे आमेन. आबले सुमेचे साखर तुझ्या तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagaimana Maria dewaच्या माया माफियांगाचे विनंती कर आता आणि आमच्या मनुष्याकडे आमेन. आणि देवाचं पूत मुनी झालो आणि आमच्यामध्ये जे आणि आमच्यामध्ये नमान मरिये आला कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagaimana Maria dewaच्या माया देवाच्या माफियांगाचे माया विनंती कर आणि आता आणि आमच्या मनुष्याकडे आमेन. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यासाठी पावसाच्या खातीर माग्या येसुम्या भडव्यांपरी खबर दिल्यावर तुझ्या पुता ख्रिस्ता मनुष्य पण घेतले आम्ही जनाजला त्याच्या कष्ट आणि कसोली जीवनपणाचा आनंदात आम्ही पाहू शकतो तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत ख्रिस्त आमच्या समयामध्ये फाळता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सर्वता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या तुझ्या सर्गींच्या दयेन माका दिला तथापि मुझे मोच जोडारी मकारा संभाळ आणि सलाई आमेन. शासनाचं विषय दितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाशांचे पंखोदी समाधान यांचे विषय घडीत आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येऊ, तुझी कुशी जशी गाजता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या एक घडीभर आमचे डोळे आम्ही दंप्या आमचे सगळे माई खान म्यूट करी एक घडीभर आमचे सगळे माई खान म्यूट करूया आमचे दोन्ही डोळे दंप्या. या सकाळच्या वेळार या सुमाराच्या दिसा त्या सोम्यात आम्ही हरका दिव्या आमचे दोन्ही आमचे माई खान म्यूट कर जसं त्याला दोन्ही हात होईल बाद यही घडीभर ऐसो दिवस दिल्या त्या सोम्यात घट्ट त्याला हरका दिव्या. Hallelujah, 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 तुझ्या भुरग्यापासून गायता बाप्पा तुझ्या तुझ्या पुताचे या सगळ्या तुझ्या भुरग्यांचे देवाई बाप्पा या मरण्याच्या मध्येचे देवाई बाप्पा आज या मरण्याच्या मध्ये हजर झाला तुझ्या भुरग्यांचे देवाई बाप्पा आमचे हर एकल्याचे हर एकल्याचे मन काळीस अद्व हर एक विषय हर एकांची इमोशन्स हर एक
एकताचे थॉट्स, हर एकताचे ऍक्टिव्हिटीज जेजू तुमच्या भाऊ पवित्र अमोलिक रक्तन कवर कर बाबा तुझ्या पुता जेजू कलवार मरेलने ते भाऊ पवित्र अमोलिक रक्तचे दैविक संरक्षण आज या हर एकच्या भुरग्यांच्या देवान येऊन दे देवान येऊन दे हर एक इंस्ट्रुमेंट्स हर एक जेजूच्या अमोल रक्त कवर करले जाऊन दे आज आमचे घर आमचे कुटुंब जेजूच्या भाऊ पवित्र अमोल रक्तन कवर झाले जाऊन दे आमच्या घराण्याच्या हर एक शब्द हर एक वर्ड हर एक वारे समेत देवा पुता जेजूच्या भाऊ पवित्र अमोल रक्तन कवर झाले जाऊन दे हालेलुया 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 आम्ही दोचे हर एक मेटा जेजूच्या भाऊ पवित्र अमोल रक्तन आयचे त्याचा या समाजाचा कवर झाले जाऊन दे हालेलुया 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 Thank you, Lord. Thank you, देवाने Jesus. तुमच्या स्तुती करत Jesus. राहा Thank you, Lord. अनॉइंटिंग हर एक व्यक्ती देवाने तुमच्या स्तुती करत राहा जेजू सगळे जेजू Our सगळ्या God, दिवशी our सांग God, our जेजू God. सगळ्या दिवशी सांग केदो म्हणशेर Our God, आम बसेल our God, तुमच्या येवना our God. तेदो म्हणशेर मी या गावात Love you, दिसरावा स्तुती. या गावात दिसरावा मग ते करा आज आम्ही तुमच्या वरच्यापासून महिमा तुझी स्तुती करूया हालेलुया हालेलुया या शुक्राला बरा बरा दिबरा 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 हालेलुया हालेलुया दुनिया हात रे बा स्तुती करूया घट्ट तळ स्तुती करूया अनम्यूट कर स्तुती करा सदळ स्तुती करा स्तुती जाऊन जेसू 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 Sirach chapter 28, 29, 30. ये घड़ी बोरा मी ऐकाय. Sirach chapter 43, 28, 29, 30. ताची स्तुती करूंक जाय पुरते बोल आमकां खंय मेळत कित्याक तो महान आपल्या सगळ्या कृत्यां प्रास तो वर्तो सर्वेस्पोर भयंकर आणि खरोच वर्तो आणि विस्मिताची पदवी सर्वेस्पोर तुम्ही करतात ते स्तुते प्रास वर्तो तरी ताची महिमा गावंक तुमचे ताळे उबारा ताची स्तुती करताना तुमची सकत वापरा ताची स्तुती करताना तुमची सकत वापरा थका नाकात कित्याक तुम्ही शेवटाक पावचे ना देवाचे उत्तर म्हणता त्या समयाची स्तुती करूंक आमची सगळी सकत वापरूंक जाय आमकां समीसान पळया ताची स्तुती करूंक आमी आमची सकत वापरता सांगी देवाचे उत्तर म्हणता तुम्ही थका नाकात कित्याक तुम्ही शेवटाक पावचे ना देवाची स्तुती करूंक आम्ही पाठी सरला जाल्यार आम्ही शेवटाक पावचे ना म्हणता देवाचे उत्तर कीर्तन 103 देवाचे उत्तर या आम्ही स्तुती करताना त्या स्तुतीत आम्ही किती पुरा जोड घेता म्हणले कीर्तन 103 आमकां स्पष्ट तरान सांगता इवन आम्ही आमची जीभ आमचे वोन नाही हे देवान दिले देणे आज कितलेशे जणां सारखे उलोवंक शकना कितले जण आनी मनी असले कितलेशे जण आसात देवान आमकां जीभ दिला देवाचे उत्तर म्हणता सिराक 51:24 ही जीभ म्हाका देवान देणे कशें दिला आज म्हाका आनी तुका ही जीभ देवान देणे कशें दिला त्या देवाक आमी घट्ट तरेन स्तुती करूंक जाय साम 103 आज बरे करून वाचया देवान आमकां त्या स्तुती करच्या आमी कितले स्तुती करताना आमकां कितें पुरा मेळटा आमी स्तुती करताना आमकां कितें पुरा मेळटा ते
Psalm 103 भयंकर स्पष्ट बोलून असा आमचे अपराध बक्षिता पिडा गुण करता तिथले मात्र नाही. आज आम्ही आमच्या जाऊन परो मरणाच्या तरी असतात मरणाच्या तरी असा कितलेशे जणांक देव बचाव करता. आज आमचो आत्मो वाटा येता आमच्या जीणभर आपल्या देणांनी तो करता. जे कितें आमकां जाय जे कितें खंयच्या वेळार आमकां जाय ते सगळे देव हो करता. म्हाका उडास आसा एका भावान एक खंयच्याय एका व्यक्तीची टेस्टमनी सांगल्ली. म्हाका एक उडास सुमार वर्सां आदी सुमार 2006 हांवें आयकल्ली. एक घडीत एकलो भाव मागण्याचो मनीस तो भाव मस्त मागण्यात आसलो आनी ताची धूव सीक पडटा. ताची धूव सीक पडोन ती हांव चिंता कोमार वता आनी ते कोमार आसल्या वेळार ह्या भावान मागणें समज सोडलें. हांव इतलो मागणें करतलो मनीस इतलो सेवा करतलो मनीस देवान म्हाका सांडला. देवान म्हज्या धुवेक बचाव करून म्हजे धूव कोमार आसा. मागणें सोडलें ताणें आनी तो हर एका दिसा कश्ट करतालो धुवेची साखरी करतालो. हर एका दिसा त्या धुवेक पळोवंक येतालो आनी हर एक पटी तो भायर येताना ताका एक इन्स्पिरेशन म्हज्या पुता स्तुती कर म्हणून. आनी तो हर एक पटी इन्कार करतालो ना हांव स्तुती करना. म्हज्या धुवेक अशें करूंक देवान सोडला हांव स्तुती करना इन्कार करतालो. आनी एक दीस तो आवाज इतलो तीक्ष्ण जालो की तो दिंब्यार पडलो आनी स्तुती करूंक सुरू केलें. घट्ट ताळा स्तुती करूंक सुरू केलें. तो हॉस्पिटला कडेन पावलो आनी थंय रावन स्तुती करते रावलो. स्तुती कंटिन्यू स्तुती करूंक सुरू केलें. आनी थोड्या वेळान ताच्या फाटल्यान कोणेगी एकल्यान ताच्या भुजाचेर हात दवरलो आनी ताणें दोळे उक्ते करून पळयतना ताचे धूव ताचे लागीं आयले आनी विचारलें काय जालें तूं कशें हांगा आयलें. ताका ताच्या धुवेक म्हळें एकलो व्यक्ती आयलो एकलो काड्याळो व्यक्ती आयलो आनी ताणें म्हाका आपडलें आनी म्हाका ताणें आपयलें. कितें की तें जालें हांव सुमार 2006 आयिल्लें टेस्टमनी. म्हाका सारकें उडसना पूण अशें घडलें आनी ताच्या उपरांत ताणें घट्ट स्तुती करूंक सुरू केलें. स्तुती करतना आमच्या जिवितान सबार बांदपासां तुटून येतात. सबार सांकली तुटून पडटात. सबार आमच्या अस्खदकायेतून सुटका मेळटा. सबार जाणां विंगड एरियांनी ब्लॉक जाल्यात. आमी स्तुती करतना ते ब्लॉक जाल्ले एरियास उक्ते जातात. सबार जाणांक खंयचेय डिसिशन घेवंक येतना आज स्तुती करतना देव तुमकां त्या एरियान सुटका लाभयतलो. तुमकां डिसिशन घेवंक समी आधार दितलो. तादेखून परत एक पटी कितले जाणां तुमी झुमाचेर आसात जावन पर युट्यूबाचेर आसात आमकां आयकनातले व्हडना. घट्ट ताळ्यान एक घडी भर स्तुती करया. हालेलुया हालेलुया हालेलुया. घट्ट ताळ्यान स्तुती करया. घट्ट ताळ्यान स्तुती करया. आणि तुझ्या कधी जीव दिले तर सगळ्या स्तुती करया. घट्ट ताळ्यान हालेलुया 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 हालेलुया. निवास करच्या देवा आज निवास करच्या देवा आज आम्ही स्तुती करताना तुझ्या सिंहासनावर तुझी पदवी देवय. बिगड एरिया संपडल्या तुझ्या भुरग्यांचेर आज त्या आदेश टिका तुझे आशीर्वाद तुझे बेजना तुझ्या भुरग्यांचे देवय. हालेलुया हालेलुया हालेलुया. घट्ट ताळ्यान स्तुती करया. Hallelujah, hallelujah.
hallelujah, hallelujah, hallelujah. कंटिन्यू स्तुति करा स्तुति करा करा हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Jesus, Thank Jesus, you, Lord. Jesus, Thank you, Jesus. Jesus. Thank you. आज माग्या विशेष सरांनी पहिल्या कणात माग्या आमच्या दोन्ही हात रूपान माग्या आज दोसमी आमकां पवित्र अर्प्यान बरोदी जाणवायसो समजण्याचो बुद्धीसो आणि पदवेसो आत्मो सर्वेस्वराच्या शाणेपणाचो आणि देवबिरांतेचो आत्मो आज आमचे थंय बिडार करून दी आमकां सलन व्हरून दी आयचो यो सोमाराचो दीस तो पवित्रत्व आमकां सलन व्हरून दी घट्ट तळ्यान ह्या उतर संघात म्हणून 5 पटे म्हणया Isaiah 11:2 सर्वेस्वराचो ताचेर येवन रावतलो जाणवायसो आणि समजण्याचो बुद्धीचो आणि पदवेचो सर्वेस्वराच्या शाणेपणाचो आणि बिरांतेचो Isaiah 11:2 सर्वेस्वराचो ताचेर येवन रावतलो आणि समजण्याचो बुद्धीचो आणि पदवेचो सर्वेस्वराच्या शाणेपणाचो आणि बिरांतेचो Isaiah 11:2 सर्वेस्वराचो ताचेर येवन रावतलो जाणवायसो आणि समजण्याचो बुद्धीचो आणि पदवेचो सर्वेस्वराच्या शाणेपणाचो आणि बिरांतेचो Isaiah 11:2 सर्वेस्वराचो ताचेर येवन रावतलो बुद्धीचो आणि पदवेचो सर्वेस्वराच्या शाणेपणाचो आणि बिरांतेचो Isaiah 11:2 आणि पदवेचो शाणेपणाचो आणि बिरांतेचो नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो नामान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो माग्या विशेष या कणांत कितले जण नीती पासोत आज रडून आसात कोर्टान केस आसा एम्प्लॉयरान केस गेल्या एम्प्लॉयर सारखे पैसे दिनात सांभाळ दिनात एक व्यक्ती सुमार 6 महिने वयर झाले ताच्या कंपनीन ताका केस गेल्या ताका काही काम करच्या परीना ताका काही वेच्या परीना विशेष सरान ताका ताच्या एम्प्लॉयरांक सुम्याच्या हातान समर्पण दिवन मागया एकलो भाऊ सुमार 2.5 वर्सां तावन रिलीजा खातीर झुजून आसा विशेष सरान मागया आज कितलेशे जाणा तांणी कितें सुख करना करूं ना एम्प्लॉयरान तांच्या पर्सनल इगोक लागून जेलान गेला आज कितलेशे जाणांक खंयच्याय पर्सनल ग्राज्या खातीर तांकां कामांतावन काडला आणि तांची इंडेमनिटी ब्लॉक केल्या ट्रॅव्हल बॅन गेला एकलो व्यक्तीक ताणें कितेंच सुख करूं ना ताका कितें खंय गांवाक गेल्लो फाटी येयलो ताका कंपनींत कामांतावन काडला आणि ताका तसल्या सेम इंडस्ट्रींत काम करनूचो म्हणून ताचे कडेन एग्रीमेंट बरोवन घेतला असले सुमार केसी आसात सुमार जाणां आज न्याय नीती खातीर आज रडोन मागून आसात कितलेशे जाणां पैसे कोणाक दिल्ले ते फाटी दित येतनात कोणाक घर बांदून पैसे दिल्ले त्या बिल्डरान घर बांदचे सुरू करूं ना मात्र नाही कितले बिल्डर्स पैसे खाणेवन धांवल्यात जाग्याचे चिटिंगाचे समस्ये
सगळे सम्याच्या आता समर्पण देऊन येऊ तर सांगा त्यांना 5 पटी घट्ट त्यांना रिपीट करूया. साम 146:7 दर्द बघता डांग तो नीत करून देता भुकेल्या जेव कम देता सुटका देता. साम 146:7 दर्द बघता डांग तो नीत करून देता भुकेल्या जेव कम सर्वेस को सुटका देता. साम 146:7 दर्द बघता डांग तो नीत करून देता भुकेल्या जेव कम देता को सुटका देता. साम 146:7 दर्द बघता डांग तो नीत करून देता भुकेल्या जेव कम देता सर्वेस को सुटका देता. साम 146:7 दर्द बघता डांग तो नीत करून देता भुकेल्या जेव कम देता सर्वेस को सुटका देता. मान मरिये कृपेन भरले समेत येशूव्या शास्त्रीया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मान मरिये कृपेन भरले समेत येशूव्या शास्त्रीया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समेत येशूव्या शास्त्रीया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. विशेष समर्पण दिल्या हरी एका पिढेस्तान विंगड ते संपडल्या पिढेस्तान हॉस्पिटल ऍडमिट झाला सिरियस असतात एका बहिणीचो पायाचो गाय गुण जावन आज डॉक्टर ऍडमिट जाऊन सांगितले खंयच्याय कारणा खातीर तुझे ऍडमिट जावचो डेट पोस्टपोन जावन येवच्या आयतारा येवच्या सुमार 18 पोस्टपोन केल्या डेट विशेषरान मागया तिसो घाय ताच्या पहिले कंप्लीट गुण जावन दी आणि विशेषरान मागया सोम्यात ती वडली साक्षीदार जावन दी विशेषरान मागया समर्पण एका बहिणीच्या एका राईट दोळ्यात कंप्लीट दिसना विशेष समितीक स्पर्श करून दी कितले जण व्हेरिकोज प्रॉब्लेम स्पॉन्डिलायटिस स्पॉन्डिलोसिस कॅन्सर टीबी विंगड पिढ्यान असतात कितले जण हॉस्पिटलांनी सिरियस असतात कितल्या जणांच्या डॉक्टरांनी सांगला मेडिसिन वर्क करतात ना म्हणून कितल्या जणांना मेडिकल मेडिसिन रिॲक्शन झाला अलर्जी झाल्या विशेष समज समर्पण देऊन सगळ्या पिढ्या असतात समज समर्पण देऊन सांगत म्हणून येऊ तर 5 पटी रिपीट करूया. साम 30 सर्वेस्परा मुझ्या देवा आम्ही सर्वेस्परा मुझ्या देवा नमान मरिये कृपेन भरले समेत येशूव्या शास्त्रीया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समेत येशूव्या शास्त्रीया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समेत येशूव्या शास्त्रीया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भुरग्यांक समाजात समर्पण दिल्या जसं जाल्यार सगळ्या दिंडीर पडया दोनी हातांचे वयर भार्या विशेष रान माग्या तुमचे भुरगीं तुमच्या बगल्या असल्या तांच्या माथ्यावर हात दवरा. भुरगीं सांगात नान जाल्यार तुमचे दोळे दांपा आणि तुमची भुरगीं तुमच्या मुखार आसात म्हणून तुम्ही विज्युअलाइज करा पिंतराया आणि तांच्या वयर हात दवरा आणि मागा. आमच्या भुरग्यांपासून मस्त आशा आसा आमच्या भुरग्यांनी ओडटले जायचे साधन करचे म्हणून आज ते सगळे सायडीन दवरा. आज पहिले मागा आमची भुरगीं पवित्रतान बरोवंक जाय आमची भुरगीं पवित्रतान बरोवंक जाय इतलेंच मागा आमची भुरगीं पवित्र आत्म्यान बरोवंक जाय पवित्र आत्म्यान बरोवंक दीत भुरगीं पवित्र आत्म्यान आमची भुरगीं जाल्यार भुरगीं जल्मले आमची भुरगीं पवित्र आत्म्यान भरली जाल्यार ते भुरग्यांक
कितें जाय जाय कितें खरें जाय सगळें पवित्र मसलो वळतलो. ह्या घडये तुम्ही दिमे पडोन मग्न करनासात. एका व्यक्तीक लेफ्ट दोंपराच्या सकयल त्या हाडाक जावंक पुरो घाई जाला जावंक पुरो ते दूख आसा जेजू स्पर्श करनासा. एका व्यक्तीक पाठीच्या राईट सायडीक वयल्या भागाक दूख आसली जेजून ताका स्पर्श केला. जावंक पुरो ह्या लायनीर आसले तुमी, जावंक पुरो तुम्ही कोणा खातीर मागोन आसा, तुमच्या कुटुंबांतले कोणे कितें बरेंपण जाला चेक करा आनी टेस्टमनी दिया. जेजू आशेता तुमी टेस्टमनी दिवचे. आमकां जेजून बरें करचें. आमी पवित्र सभेन टेस्टमनी साक्षीदारां जाय म्हणून आनी हेरांक सुम्या लागीं हाडे जाय म्हणून त्या देखून टेस्टमनी दिया. दोनी हात वयर उबारया. आमच्या भुरग्यांचे सगळ्या आमच्या भुरग्यांक सुम्याच्या हातान समर्पण दिवन सांगाता म्हणून हें उतर 5 फावटी घट्ट तरान रिपीट करया. Isaiah 57:18 आणि धरलेले वाट हांवें पळयल्या. आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Maria devace Katirina Karatani Maria Kurpen Burle समुद्र सुवासा स्त्रियामित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Maria devace Maria Katirina Karatani नमान मरिये कुर्पेन बुरले समुद्र सुवासा स्त्रियामित तू सदैव सदैव फळ जेगुशन जेजू. या क्रियेच्या विशेष तरान प्रत्येक पटी मागे कितले जण कामाचे समस्या असतात, फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, लोन फारीक करूंक जायना, कितले जण मस्त तेंपा जावन काम सोदून असतात. विशेष तरान समर्पण दिवन मागया कितली खाजारी सोडी भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात. मागया कितल्या खाजारी जोड्यांक भुरगीं नात तांकां समर्पण दिया. आणि तशेंच कितले जण रीण फारीक करूंक जातात ना, कितले जणांक मागून आसात तांणी कोणाके पयशे दिल्ले फाटी मेळोना त्याच्या पासून मागून आसात. सुम्याच्या हातान भेटोवन दिवया. आणि ह्या लायनीर कितले जण विंगड पिटिशनां घालून आसात युट्यूबार, तांकां सुम्याच्या हातान भेटोवन दिवया. ह्या झूमाचेर कितले तुमचे पिटिशन आसात, सुम्याच्या हातान भेटोवन दिवया. दोनी हात आमच्या वयर उबारया. विशेष तरान समर्पण दिवया. सिल्विया म्हणल्या एका भुरग्याक सुम्याच्या हातान भेटोवन दिवया. कॅन्सर पिडेन वळवळटा आसा, कठीण दूख आसा. आमी ह्या घडये मागतना सुमी ताका स्पर्श करून दी, सुमी ताका स्पर्श करून दी. विशेष तरान दोग ल्हानशी भुरगीं आसात बाप, त्या भुरग्यांपासून त्या भुरग्यांचेर म्हणे दया दाखोवन त्या आवयक कंप्लीट भलायकी मेळोवन दिवं मागया. तांच्या भुरग्यांच्या बापायक समर्पण दिवया. डायलिसीस जर आसा, बाप मस्त सफर केला त्या कुटुंबान, मस्त सुमी तांचेर दया दाखोवन दी. आमचो सुमी खाकुळदार समर्पण दिवया. कितल्या कुटुंबान शांती समाधान ना तांच्या पासून मागया. कितले जण परगांवांत आसात, युरोप, ऑस्ट्रेलिया, सिडनी, कॅनडा, US, PR पासून मागून आसात. ह्या तांकां कितें काम मेळटात ना, तांचे डॉक्युमेंट्स अडचण रावला. कितले जणांक मायग्रेशन ट्राय करता आसात, विजाक अप्लाय केला, कांय रिप्लाय येवना मागून आसात.
विशेष समयाच्या समर्पण दिव्या त्यांच्यापासून वाटूक ते जाऊन दे आमच्या युवा जणांक समर्पण दिव्या घेतलं ना सैरिक्यापासून मागून असतात बऱ्या फुडाऱ्यापासून मागून असतात समय भेटल दिव्या कोणाक एका व्यक्तीक पायाच्या राईट पायाच्या पोंदा कठीण पडापड राईट वडल्या बटला की कठीण पडापड असा जेजू तुका याकडे स्पर्श करणं असा तुम्ही हा तुरुबा समर्पण दिन माग विशेष घरी एकला आमच्या गरजो कितल्या पिटिशन घालून असतात त्या घरी एकला समर्पण देऊन घरी एकलं नाही फळाबुरी जाऊनच्या पासून सांगत मला नेऊ तर पाचपटी घट्ट त्यांना रिपीट करूया मला की 3:11 तुमच्या तुमचे दाखवामुळे स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू दोन्ही हात आमच्या वैर बाऱ्या विशेष या युट्यूबाचेर सुमार 30 लोक हे मग्न याकडे पळयत असतात आणि विशेष माग्या आणि कितलो लोक हे मग्ने आज सगळो दीस या मुखल्या दिसाने पळयतात मग या विशेष या युट्यूबचे या मग्ने विशेष पवित्र बच्चे कितले जण या मग्नात एंटर जातात त्या एकल्यांक पवित्र स्पर्श मिळवते विशेष समितांका कृपाला पावते या मग्न्या बसून दुसरे समितांका आशीर्वादाने भरून दे जी किती आशा खाण घेऊन या मग्न्या एंट्री जातात त्या एक मागणे तुम्ही आन्सर करून दे घट्ट तळ्यात आम्ही स्तुती करूया हालेलुया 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 देवा तुझ्या आशीर्वादाने कृपेने बेसावाने आजेचा सणांवर जे किती ती आशिता जे किती तुझ्या कुशावर म्हणायचं तुझ्या मांडवळ्यावर म्हणायचं आणि तुझा महिमा देतल्याचं ते नका फाऊल कर येसूच्या पवित्र बोलवून नमान मागता आमेन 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 नमान भरिये कृपेन भरले तुझ्या सुवासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या Praise the Lord. Yes, विशेष सरान. Yes, good morning. विशेष सरान. Brother Francis Lobon दिल्ली शिकवण जेसूच्या power of the blood of Jesus Christ. जेसूच्या अमोलक रक्ताचे पदवे विशांत काल अपोर शनिवारा फर्स्ट पार्ट असलो आमचं युट्यूबाचेर आसा तुम्ही ऐकया तुम्ही ऐकून अंदल्यार परत ऐकया कित्याक म्हळ्यार त्या आम्ही ते उतर देवाचे उतर ते आम्ही ऐकतना देवाच्या उतराची पदवी तसेच अमोल रक्ताची पदवी आमच्या जिवितान देऊन येतले अशें सर ऐका तशेंच हेरांक तुम्ही शेअर करा या सकाळीचे मागणे हर एका दिसा सेम टाइमर आसा कोण युट्यूबाचेर आसात तुमकां कळीत ना एका दिसा या मागणे आसा
झूमाचेर तुमकां जॉइन जावंक आसा. झूमाचेर आमचे लिंक आसा. तुम्ही आमकां कॉन्टॅक्ट करियेत. तुमकां आमी धाडटले. तशेंच या ब्रेस्तरा विशेषरान या ब्रेस्तरा जेरिको मागण्याचो अकरेसो हप्तो विशेषरान चड लोक या आपल्यान जॉइन जाय. हर एका गरजा पसून मागतल्या जेरिको मागण्याचो अकरेसो दीस आमकां कळीत आसा. जेरिको जेरुकचे कोटे कसलोन पडलो. अकरेच्या दिसा मागतना सगळो दोरो कसलोन पडलो आणि त्या सगळ्या इस्रायलकारांनी त्या अमलेकाच्या विरोध त्या जेरिको कोट्या भितर असल्या विरोध झैद सोडल्या. विशेषरान तशें मागया आमी या ब्रेस्तरा पासून विशेषरान मागया. तशेंच तुम्ही कोणी आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि शेअर करा. देव तुमकां हर एकल्याक आशिर्वादांनी बेसावानी आणि कुरपण बरोवन दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस. प्रेज द लॉर्ड. थँक्यू ब्रदर. कोच्या मागणे तुमचं ब्रेस असं जाल्यार आमचे इंटेन्शन धाडूंक जाताय तुमकां. खंडीत जावन तुम्ही आमकां इंटेन्शन धाडा. आमी तुमचे तुमचे जेरिको इंटेन्शन आसा जाल्यार येस लिफ्ट अप कर. येस खंडीत जावन तुमची हर एक पिटिशनां आमी आल्तारीर दवरून विशेषरान त्या पिटिशना पासून मागतल्या. तुम्ही धाडा तुमचे सगळे पिटिशन आमकां धाडा. आमी मागता. ओके. प्रेज द लॉर्ड. God bless you. Thank you, God bless you, brother. Thank you very much for praying for all those who are celebrating their birthday. Today is my daughter's birthday. God Praise bless. the Lord. Happy May feast. God bless her. Happy birthday to her. Praise the Lord. And happy feast. Today is St. Clair feast. Yes, today St. Clair's feast. Happy feast.